जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं ह लेके आ हूं जय मां जटियाई नाच पार्टी कनसिंगी वाले मन के ये जबरदस्त गम्मत। ये गम्मत हरे एक लालची बाप के कहानी, जे ह अपन लालच के बस में घर परिवार, धन दौलत सब कुछ बर्बाद कर देथे। त चलो आओ संगवारी, हमन देखथन ये गम्मत लालची बाप के भाग 1। चल गा, घर ले आज सुबह के निकले हों, खड़खड़िया डहर भुला गे हों। मैं हा ए गांव के, मूरा गांव के बहुत बड़े आदमी हरों। ए करा के आसपास के मन हा पूरा जानथे, एरिया पूरा जानथे मोला। पूरा पावर हे। थाना में, धमतरी में, ए करा राजिम, नवापारा, अभनपुर, सब में मोर पहचान हे। थाना वाला मन घलो डर्राथे, फलाना कोन हरे तेला। त आज इहाँ के मातर कार्यक्रम में सुबह के निकले हों, घर में नइ गे हों। अब मोर घर वाली चिल्लात होही, "कहाँ गे, अतेक सियानी करथे," अइसे कहत होही। काबर ए गांव के गौंटिया हरों भई मैं। चल, चलथों घर डहर। अरे रथिया मोला बुला के, ये रथिया मोला बुला के, दगा में काबर डारे, रथिया मोला बुला के, दगा में काबर डारे, रथिया मोला बुला के, रथिया मोला बुला के, दगा में काबर डारे, रथिया मोला बुला के, दगा में काबर डारे, अउ रथिया मोला बुला के, दगा में काबर डारे, रथिया मोला बुला के। अरे, घर में अतेक बड़ ताला लगा दे हे, कहाँ गे भइया? अतेक बड़ ताला ला मैं बियारा बर लाने हों, ये घर में लगा दे हे। ये चंदा, मोर घर के चंदा कहाँ चल दिस भाई? भाटो। उड़ गे चंदा ह गा। ए भाटो, तोर साढ़ू ल देखे हस का कथों? हाँ? ओ डहन हवे? ओ डहन ले मैं आत हों गा, नइ हे? त? आई? ए मितानिन देखे हस का तोर मितान ला? हैं? नइ देखे हो? हैं? तोर बबा ल देखे हस बेटी? कति करे हो? पियत पुआत तो नइ हो? हैं? मैं हा घर में टीवी लान दे हों, हर चीज व्यवस्था हे घर में, कोई चीज के कमी नइ हे, लेकिन ये ताला लगा कहाँ गे हे भाई? चंदा हवस वो? चंदा? मन देख डारे हों दई। चल दई जात हों, चारों कोती ला खोज डारे हों। कहाँ चल? या। आई? तोला अतका खोजत हंव, अतका खोजत हंव, ते घर ले में ताला लगा कहाँ गे हस ए डहर? तोला मैं हा खोजत हंव, पूरा गली गली छान डारे हों। ए मूरा बस्ती के कोंटा कोंटा में खोजे हों। एक तो मैं बिहना खाए नइ हों, बिहना के निकले हों मातर भाठा में। हाँ। ओती ल देख, तेती ल देख, ते रउत ल निकाल, तेव कहीं ओला बला, एला बला। अतका व्यस्त रहे हों, अभी घर में आवत हों, ताला लगे हे। नहीं यार, खाए पीए बर तोला मना करिस हे, उही खाए पीए बर तोला खोजत हों यार। त? सुनत हस? हाँ। चल, हमला पहिली पानी दे। भूख लागत हे। चल। ले बइठ। दे तिया लोटा ल दे। आई गोड़ाही लोटा ल दे का, यहाँ तक पहुँच। ये दे। ये जेबरा हरे का? हैं? जेबरा? इला ताने रहते त मैं पानी देवत तोला। अरे उड़ीसा वाला जेबरा हरे तो। आई करम फाट के दई, कहाँ रहा रहे वो? ये उड़ीसा वाला जेबरा, ओदी लाने रे, नाच में गे रहेन त। त तहूँ पियत चालू कर दे या? अरे कभी कभार बाई चांस। तोला कहीं नहीं लागे वो, हैं? अरे, बाई चांस रखे रथों एला, चल, सुनत हस? हाँ। ये सारी बात तो ठीक है। हाँ। अउ वो समय के याद नहीं है तोला? हमर बेटा के बिहाव करे हन तेकर। वो हा सुरता हावे, ओकर बाद मैं तोला खोजत हूँ, वो फोन आ रहिस हे। फोन आ रहिस हे? त? अरे, समधी घर के? हाँ, देखे बर आवे एक आध दिन कहत रहा। वाह, अइसे सपनाय हों मैं, हाँ। हाँ। सपनाय हों त मैं ह चंदा कर कतका बेर बात ल रखों अइसे कहिके, खुदुर बुदुर, खुदुर बुदुर मोर मन ह होवत हे। आई? हव। त मैं कथों, सुनत हस? पहिली ना ओ लइका आए के ले, जाए के ले हो गे हे त नहीं होए हे, कइसे का हे? हाँ। ओमन भेजही धुन नहीं भेजही। काबर नानचिन के ओमन ला पर्रा म भौंरा दे हन। हाँ। है नहीं? अउ लइका मन ला घलो मालूम नहीं है। ये तब पहिली हाँ। पता करके आतेन का हमन समधी घर ले। बन जाही, बन जाही, जाबो, चल ना, है। जाबो? त देख लेबो, पता कर लेबो। हाँ, अउ समधी ल घलो चेता देबो। त, एदे वहू भेजहूँ कहत होही ना, त दिन तारीख ला बांध देबो। ले हे बता को, तहन दिन तिथि ल धर देबो या, है? हाँ, दिन तिथि ल धर देबो। त? लइका ल बला लेबो, भेज देबो ले बर। नी बनी? चल जाथन। कोन गाँव हे ताय का कनसिंगी हे? कनसिंगी मोला कथे? पूछते वो, तें नी जानस या? जानथों कनसिंगी ताय। चल। पूरा कर रखे। चल। आ हा हा हा। ला ला ला। का हो गे? रस्ता कटत नहीं है। हाँ, त ले ना भाई, काट ना त का होही? काटों? त? सही में? अउ का? अब्बड़ गिज गिज करथे, मोला लाज लागथे वो गौकिन। डोकरा कतर। ये मोला निक लागे रानी। आई, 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 आई। ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। हाय, का दई? ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। लाली लाली लुगरा हा तोर, पातर पातर कनिहा हा तोर। लाली लाली लुगरा हा तोर, पातर पातर कनिहा हा तोर। मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। हे मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। डारा रे डारा, जामुन डारा या। कहीं नहीं लागे तो कनी। डारा रे डारा। आ, जा, जा। जामुन डारा या। सीधा ही। घूमत फिरत तें हा आबे मयारू। काए? ये हमर पारा या। आहो, आहो। मोला निक लागे राजा, हिली जुली रेंगना हा तोर। मोला निक लागे राजा, हिली जुली रेंगना हा तोर। ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। लाली लाली लुगरा हा तोर, पातर पातर कनिहा हा तोर। लाली लाली लुगरा हा तोर, पातर पातर कनिहा हा तोर। हे मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। हे मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा हा तोर। भाई गया। चंदा। अब लजा डारथस दई तें हा, हाँ। इही गाँव हरे। अही आगेन वो। इही गाँव हरे, आगेन। सही में रस्ता पता नहीं चलिस या? इसने में कहाँ पता चलही, नहीं चले। त ले न तो। सुन ना। हाँ। पहिली हमन ह ना। हाँ। हमर मितान घर पहिली बइठ जाथन। हई? हमर मितान घर पहिली बइठ जाथन। मोर लाली लाली लुगरा मुहागे का गा? सुन चंदा, ए चंदा। काय? चल हमन मितान घर एक कन बइठ के आथन। हाँ, ले चल। तहन इहाँ बइठ जाबो। हाँ। समधी घर, है नी? घर निकल जाबो। हाँ। ले चल। हाँ, चल। हेलो। चल गा, मोला एक कनसिंगी के मयारू कहत लागे, अतका बड़ किसान। आज मैं अतका चीज बस वाला कहत लागे, ये मयारू कहत लागे। अब आज तो मोर दू ठन बाल बच्चा हे, अउ अतना कन जमीन जायदाद हवे, बोला मोर बाल बच्चा नहीं खाही, कोन खाही? तो मोर बाई ल भी बुला लेथों। ये किशन के माँ। ये किशन के माँ, सुनत हस वो? ये किशन के माँ, देख ले, आज रायपुर ले मैं 6 महीना के बाद आत हों। अरे मोर बाई ह, कोन जनी भाई घर में का करत हे त भाई, सुनत भी नहीं हे मोर आवाज ला। ये किशन के माँ। का होगे गा? त ते घर में कैसे करत हस वो? घर में अउ कहीं काम बूता नहीं रहे का गा? त काम बूता नहीं रहे त का घर में खुसरे रहबे वो? मैं अतका दूर ले 6 महीना के बाद में मैं रायपुर ले आवत हों, आज घर में कनसिंगी में, त तहूँ एकर घर बाहर एकर निकल तो भाई, त कहीं मैं एकर महाटी में खड़े रहूँ वो? हाँ गा, आवत हों। हाँ, ले चल, चल। वहाँ, वहाँ पर। हाँ, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। सुनत हस किशन के माँ? हाँ, का होगे गा? आज 6 महीना के बाद में मैं आवत हों रायपुर ले। हाँ। मोला ऐसे लगत हे, मैं तोला देखते रहूं तैसे लागत हे किशन के माँ। ओहो। सुनत हस? मया मा तैं मोला बांध डारे, मोला घानी कस बइला फांद डारे। मया तैं मोला बांध डारे, मोला घानी कस बइला फांद डारे। कइसनो पाउडर लगा के करथस फैशन, तैं गिजरथस कनसिंगी के टेसन। कइसनो पाउडर लगा के करथस फैशन, रोज रोज तैं गिजरथस के टेसन। तोर मया मा तैं मोला बांध डारे, मोला घानी कस बइला फांद डारे। मया मा तैं मोला बांध डारे, मोला घानी कस बइला फांद डारे। सुनत हस किशन के माँ? हाँ। दुर्ग भिलाई, दुर्ग भिलाई, रायपुर ला मैं हर छांद डारे। दुर्ग भिलाई, रायपुर ला मैं हर छांद डारे। लबरी अस वो, तोर मया ला मैं जान डारे। लबरी अस वो, तोर मया ला मैं जान डारे। दुर्ग भिलाई, रायपुर ला तोला छांद डारे। दुर्ग भिलाई, रायपुर ला मैं हर छांद डारे। लबरी अस वो, तोर मया ला मैं जान डारे। लबरी अस वो, तोर मया ला मैं जान डारे। किशन के माँ, ये किशन के माँ। का होगे गा? एती आना वो। हाँ। आज हमन छोटे छोटे थाली में लइका मन के शादी ल कर दे रहे। तो समधी फोन लगाए हे कि हमन आवत हन अइसे कहिके। अब का हे, छोटे-छोटे लइका मन के शादी ल कर देना, आज 18-19 साल हो गे, अब ओकरो बिदा करे के दिन आ गे हे, अउ ओमन आवत हन अइसे कहिके हे किशन के माँ। हेलो। तो सुन, किशन कहाँ हे, वो बुला ना। किशन हा तो स्कूल गे हे गा। स्कूल गे हे? तो बुला ना वो, स्कूल गे हे तब जाने दा, स्कूल डहा जाके ते पता कर ना वो। ते नहीं जाते तो सुन, ते घर मेरा मैं पता करत हों। हाँ। ठीक है? हाँ। चंदा, एक आधार खुसर गे भीतरी में गा। चंदा। काबर बर बलात हस या? अब्बड़ दिन में मितानिन सन में आयन कि ओकर घर बैठे हस कथे मितानिन। त कइसे? गोठियात बैठे हन त मितानिन सन में आ। समधी घर जाबो, चल। ले चल। सुने? हाँ। चला, चला, आ, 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 जल्दी जाबो। हाँ। ये। हाँ। ई घर हरे। ई हरे? ई घर हरे दे। त ले न त वो बला ना। मयारू लिखाय हे नी? हाँ। ई घर ताय। ये समधी मन हावो का गो? ये किशन के माँ? बने चिल्ला न त हावो का गो? समधी मन हावो जी। ये किशन के माँ, सुनत हस वो? किशन के माँ? काय खुदुर बुदुर होत उधर? का गोठियात हे भीतरी में हे? समधी मन हावो जी। बात तहन वो कहाँ थे, कोन हे तो? हैं? समधी मन आगे तइसे लागथे। कूलर चलत। अउ चिल्लावत हवे। हाँ। एक तो अब्बड़ दूर ले आत हे। अई करचाली, अब करचाली ले आत हे कनसिंगी में। तो मोला देखना चाहिए। ए किशन के माँ, यहू गा काला बताओं मैं, भैरी मोहा एक कन थोड़ा। कहाँ, कहाँ एला छोटकी लान डारे हूँ कथों। तेकर ले मोर बड़की भले रिहिस, अच्छा रिहिस हे, भले जगरही रिहिस तो रिहिस। मोला तो इकर घर के समधी एक पटतू हे तइसे लागथे। होही दई, हमन का जानबो, तीछे जानबे। समधी हावो जी। हाँ, सुन ला। मिही हेरथों तइसे लागथे कपाट ला। ए, सुन ना जी। या। या। जोहार ले समधी, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार, जोहार। हाँ, सब बने, बने? सब बढ़िया, बढ़िया गा। अब्बड़ दिन में, अतका दिन के तुमन आवत हन केहे हो, मैं रद्दा ल जोहत हों, मैं साले देखते हों गा। अरे भाई के मैं अवइच रहे हों। हाँ। अउ तोर फोन गइस। हाँ, हाँ। अउ तुम्हर घर तोर समधी ने कथे ओकर फोन आय रहिस हे अइसे कथे। हाँ। अरे, जइसने सोचत रहेन तइसने हमन ला मिलत हे अइसे। हाँ, हाँ। चल हमन देख के आथन अइसे। महूँ सोचे हों गा, अब लइका मन बाढ़ गे हे अब। हाँ, हाँ। छोटे छोटे पन में हमन हा शादी ल कर दे रहेन। हाँ। है? तो अतका दिन हो गे हमर समधी कइसे नइ आत हे भाई? हाँ, हाँ। आज 17-18 साल हो गे लइका मन के। हाँ, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ। कइसे लजात हस वो? जा ना, पाँव पर ना वो। हाँ, सीताराम समधी। ले, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। सुनत हस समधी? हमर समधी ना डौकी। वो त दई। आ रहे हो त नइ रहिस हे। है? हमर समधी त बला जाथे यार। हाँ, सुनत हस? हाँ। बड़की हे ना, हाँ। झगड़ा गारी होइस। अरे, अरे। मोर सन में गा। हाँ। मैं थोड़ा से, अब काय, थोड़ा हाँ, होथे वो जानथस तो। घर में होत रहिथे वो। अब अतका बड़ मयारू कहत लागे। मयारू कहत लागे, हाँ। थोड़ा से कन पी डार रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। झगड़ा करिस ओकर सीधा मइके में भाग गे। अरे। आबेच नइ करों कहि दिस। तलाक हो गे। तलाक नइ, आबेच नइ करों किहिस तहन। कथे तेला ले हाँ। त एला नावा लाने हों। हाँ, बने, बने। हाँ, हाँ। ये सुन ना। हाँ। ये समधी ना कइसे हे, ना आ कहा दई, ना जा कहा, पहिली वाला रहा तो सुंदर अकन गोठ छोड़ ना। दूसरा कस नहीं, खड़े हे। त सुन ना। हाँ समधी। तब हमन ह जादा बेर नइ लगान। हाँ, हाँ। अउ लइका ल देखे रहतेन, आ जाके लइक होगे होही ते, चर्चा ल करे रहतेन कहत। ओहो, त अइसे गोठियाथस समधी, तोर बहू ल ते देखे ल आय हस, अब आ जाए के लइक तो होइच गे हे भाई। अब तुंहर घर के माल ए, ओला हमन का राखबो जी? हम ओकर बाप अन, अब बेटी ल हम घर में थोरे राखबो भाई। नहीं राखस, नहीं राखस। आखिर ससुरारेच में तो भेजबो। हाँ, हाँ। ठीक हे समधी, मैं लइका मन ल बलात हों। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, हाँ। ए, किशन के माँ? आ गा। नोनी कहाँ हे वो? किरण हे? नोनी ह तो पढ़े ल गे हे। हाँ, चल मैं चिल्लात हूँ, ठीक हे? ते घर में रह। चाय के लिए खूब हाँ, ठीक। चाय वाय बना, ऐसे? मस्त। तोर समधी ना आहे, मस्त व्यवस्था ल करबे। एक तो 18-19 साल में आए हे, मस्त ओकर बर खाना पीना जो भी व्यवस्था कर, ठीक है? हाँ। हाँ। ए नोनी किरण, ए नोनी किरण। ए किरण। हाँ, खुशी रह बेटी, खुशी रह। कहाँ गे रहेस बेटी ते हा? सुरेश बाबूजी। हाँ। वो मेहर साहू नहीं कथे का? अच्छा, ठीक, ठीक। हाँ, उनकरे घर गे रहेंव। उनकरे घर गे रहेस? हाँ। बइठे ल गे रहेस? हाँ। अच्छा, ठीक। हाँ। हाँ, सुन। हाँ, का हे? तोर माँ घर डहा हवे? घर में। अरे, काला बताओं रे नोनी? कइसे गा? तोर मौसी माँ ला हों ना, अब्बड़ लजाथे। एक तो लजकुरही ला लाने तो लजाही नहीं गा। वो तो सही बात हे, लजाबेच करही। तो सुनत हस बेटी? हाँ। किशन कहाँ हे वो? भैया तो स्कूल गे रहिस हे। स्कूल गे रहिस हे? हाँ। तो बला न बेटी। भैया, ले आत होही ना कहूँगा। आत होही? हाँ। तो सुन ना बेटी। हाँ। ये सगा हे, तुंहर मन के बचपन में हमन थाली में शादी कर दे रहेन बेटी। कहाँ के सगा ए गा? वो हे, हाँ? करचाली के। करचाली के रे? हाँ, हाँ। शादी कथस कइसे? भैया असन गोठियास बाबू। सुनत हस बेटी, हाँ। हमर जमाने में हमन हा, हाँ। नान नान लइका में मन के, हमर मन का, हमरो मन के शादी होइस ना, वइसे ढंग के तुंहरो मन के शादी ल कर दे रहेन वो। हमन दूनों झन छोटे छोटे रहेन, हमन पढ़त लिखत रहेन। हाँ। अब शादी बर बिहाव होइस ना, तो दूनों झन हमन वहाँ सुनता बांधे रहेन। अगर तोर घर में लड़की आ जाही अउ मोर घर में लड़का आ जाही, तो दूनों झन के समधी बनबो, अइसे ढंग के बात होइस, त हमन ठीक हे, अइसे कहिके बातचीत करेन, आ तैयार हो गे। हाँ, हाँ। बाबू, कहाँ हे जगह में? मैं बुलात हूँ बेटा। हाँ। हाँ, ये समधी। हाँ, समधी। आइस का लइका अइसे? हाँ, आगे समधी, आगे, आगे। इही मन हरे का बाबूजी? हैं? इही मन हरे? हाँ, इही मन हरे। हाँ। पाँव पर ले बेटी, पाँव पर ले। बेटी, खुशी रह, खुशी रह। ये तोर सास हे वो, पाँव पर ले। हाँ, हाँ, पाँव पर ले। आई खुशी रह बेटी, खुशी रह वो। अब्बड़ सुग्घर हे वो, गौकिन देखना वो, हैं? तैं? बड़ सुग्घर हे गा, नानचिन के देखे रहे हम। भैया, एक ठन कुर्सी दे दे। छोटेपन में देखे रहेन दई निमान से। भैया। ए, सुन ना जी। एक ठन कुर्सी देना था। सब बात ला फाइनल कर देबे, हैं? फाइनल करके जाबो ना हमन। का? हाँ। इकट्ठा ले वही बात। 3 तारीख सब ला बना लेबो जाबो। ता? ए, समधी। लइका नहीं ने। अब्बड़ बेर हो गे जी, खड़े छस। एक कुर्सी में बइठ भाई। महूँ कहत रहेंव का? हाँ, हाँ, हाँ। कइसे कहे चिनी कहत हे? अइसे ये के किरण, सोचत रहेंव। जा न बेटी, चाय पानी कर ले वो। तोर माँ ल घलोक बला, ले नहीं लागे समधी, रहन दे, रहन दे, अभी पिए हन। आई? मितान घर बइठे ना, अभी पिए हन। तोर मितान घर पिए? हो, हो, नहीं लागे, रहन दे, रहन दे। ताहू एक तो समधी अब्बड़ दिन में आए, सब मितान घर पिए हों कहि कथस। एक बात हे, तुंहरेच गाँव के हरे गा पानी। हाँ, हाँ, हाँ। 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 ले, एक काम करथन। हाँ। लइका ल हमन देख डरेन। हाँ, हाँ, हाँ। मैं भैया ल बुला के लाथंव, तब तक तुमन बातचीत कर। हाँ, चल बुला के लान बेटा, हैं? जा, जा, जा बेटा। सुने समधी। हाँ। हमन लइका ल देख डरेन। हाँ। 16 आना हमर बहू हवे। हाँ। 16 आना हमर बहू हवे, बहू हा। सुने? हाँ, हाँ, हाँ। अउ काक दिन हमन आबो, लइका ल भेजबो, विदा करबे, तेला हमला बता। सुनत हस समधी? हाँ। जे दिन ते मोर घर में आबे, हाँ, हाँ। गवन ले बर। हाँ। अरे जतका चीज बस जो भी देहूँ, हाँ। टिकान में का थारी, का बर्तन जो भी देथन, हाँ, हाँ, हाँ। वो कोई मतलब नहीं हे। जे दिन समधी मोर बेटी ल मैं विदा करहूँ, हाँ। ओ दिन मैं तोला 50,000 रुपया मैं दहेज दूहूँ। 50,000? हाँ। 50,000। त सुने समधी। हाँ। अइसे तो मैं हा सोचे नहीं रहे हों। हाँ, हाँ। वो पइसा कौड़ी वाला अउ दहेज वाला ला, लेकिन अब तुमन कहत हो त फेर वो अलग बात हे भाई। सुनत हस समधी? हाँ, हाँ। ये तो 4 दिन के जिंदगी, हाँ। उही अंधियारी रात। हाँ। बेटी ल पैदा करे हों मैं हा। हाँ। अगर मैं ओला सोना चांदी जो भी दूहूँ, हाँ, हाँ। कोई मतलब नहीं हे। हाँ। आज मैं बेटी दमाद ला मैं 50,000 रुपया मैं पइसा दूहूँ, हाँ। तो कोई जगह धंधा पानी करही, करही, हाँ, सही बात हे, बढ़िया सोचे समधी। तो अच्छा तरीका से ओमन जिंदगी चलाही समधी। नहीं भाई, हम धंधा खोल देबो ओकर बर बड़े वाला। हाँ। हाँ, शोरूम खोल देबो कार। हाँ, हाँ। हाँ। तो मैं हा, जे दिन मैं मोर बेटी ल विदा करहूँ किरण ला, हाँ। तो वो दिन मैं 50,000 रुपया मैं दहेज के रूप में दूहूँ। अरे ठीक हे भाई। ठीक हे समधी? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। त कब आन हमन हा? तुमन समधी अइसे करो। हाँ। धान मान ला कटन दे। हाँ, हाँ। ओकर बाद तुमन जेठौनी बर आ जाहू। ठीक है, ठीक। जेठौनी के बिहाने दिन आ जाहू। हाँ, बन जाही, बढ़िया है। ठीक है। तुलसी बिहाव कथे ते हाँ, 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 हाँ। के हो जाही। हाँ, ठीक है समधी, हाँ। है नी? हाँ, हाँ। ले, बन जाही, बन जाही। हाँ, ठीक है समधी, हाँ। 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 त हमन हा फेर विदा दे हमन ला। हाँ, ठीक है समधी, ले जाओ। है नी भाई? हाँ, हाँ। ले। हाँ, जोहार, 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 अउ दया मया धरे रहू। हाँ, हाँ, हाँ। अउ 50,000 के होते ला मत भुलाहू भाई। हाँ, नहीं भुलान भाई। हाँ। आना वो, कैसे घाटा खुसरे रहिथे ते। अब्बल लजाथे वो। लक्ष्मी साहू, चंद्रिका साहू, जाथे, जोहार भेंट हो ले। साहू, चांदनी साहू, मुस्कान साहू, रुचि साहू के तरफ से 100 रुपए का पुरस्कार आया है। हमारे पार्टी की ओर से बार बार शुक्रिया अदा करते हैं। और एक फरमाइश है, टूरा नहीं जाने। हाँ। ले ना भाई, बराती आबो ना अभी ओकर। ले। ले, ठीक है समधी, हाँ। ले चल जाबो चंदा। हाँ। चलो गा, मोला चलना चाहिए, बहुत लेट हो गए। बाबूजी माँ मोर इंतजार करत होही, मोला जाके आना चाहिए। संझा के बेरा सरर सरर, संझा के बेरा सरर सरर, चले पुरवैया, आ जाबे ना, आ जाबे ओ मन मोहनी छुना रैया मरैया। आ जाबे ओ, आ जाबे ओ, मन मोहनी छुना रैया मरैया। संझा के बेरा सरर सरर, संझा के बेरा सरर सरर, चले पुरवैया। आ जाबे ओ, आ जाबे ओ, मन मोहनी सुन्ना रहिया मरैया। हो, आ जाबे ओ, आ जाबे ना, मन मोहनी सुन्ना रहिया मरैया। चुकुर चुकुर ये बरत हवे, नाक के तोर बोलियो। देखेव ताने मुझले करके, एक यार टूरियो। चुकुर चुकुर ये बरत हवे, नाक के तोर बोलियो। देखेव ताने मुझले करके, ए मोटियारी। अरा परा तोला खोजत रहिथों। अरा परा तोला खोजत रहिथों। ना जात करिया। आ जाबे ना, आ जाबे ओ मन मोहनी छुन्ना रहिया मरैया। ओ, आ जाबे ओ, आ जाबे ना, मन मोहनी सुन्ना रहिया मरैया। बाबूजी, बाबूजी। हाँ, कहाँ गे रहेस बेटा? पाँव परत हँव बाबूजी। हाँ, खुशी रह बेटा, खुशी रह। या, माँ, पाँव परत हँव। खुशी रह बेटा, खुशी रह। कहाँ गे रहेस बेटा तेहा? कैसे करबे बाबूजी? यार दोस्त मन संग माते यार दोस्त मन संग में ते घूमते रहबे बेटा। हाँ। आज अतका बड़ मयारू के हाथ लागे कनसिंगी के। एक तो दू झन मोर बाल बच्चा हो तुमन हा। अतका चीज बस हावे। काकर बर बेटा ते अइसने घूमत रहबे ते मजा दिही गा? हाँ बाबूजी। अउ ये राधा कहाँ नहीं दिखत हे बाबूजी? राधा? सुनत हस बेटा? हाँ बाबू। आज सगा आय रहिसे। सगा आय रहिसे? हाँ। अच्छा, कहाँ के सगा बाबूजी? वो करचाली के। अइसे का? हाँ। चल ठीक, ओमन चल दिन का? हाँ, चल दिन बेटा, अब्बड़ जाले पे तोला देखे हो, कहाँ से अइसे कहिके। हाँ, हाँ। छोटे छोटे पन में लइका तो कल किरण के शादी ल कर दे रहेंव बेटा। हाँ। तो ओमन है ना, ये जेठौनी मान के ओमन गवन ले बर आत हे बेटा। अइसे बाबूजी? हाँ। तो सुन ना बाबूजी। हाँ। का हे, मोला थोड़ा खेत तनी जाना हे। हाँ। वो धान जो पानी भरे हे ना, हाँ, हाँ। वो धान हा पाक गे हे। हाँ। वो पानी ढीलना हे बाबूजी। ठीक हे बेटा, हाँ। हाँ। मैं जात हूँ बाबू। हाँ, ठीक हे बेटा, हाँ। ले जा बेटा, जा। हाँ। हाँ। ए, किशन के माँ। हाँ गा। आज बाबू ला तो भेज दे हंव मैं किशन ला। ते ओ पार के खेत में जाबे बेटा, एक तो गरवा मन अभी का हे, अभी देवारी के मौसम हे, कोन जनी धान ला खा देथे के का करत हे, कोई ठिकाना नइ हे। तो मैं ए तरी बहरा में मैं जाहूँ कहिके मोर विचार हवे। तो सुनत हस? हाँ। किशन के माँ, मैं कपड़ा बदल के आत हंव, हाँ। ओकर बाद दूनों झन जाबो। काबर अभी 6 महीना होगे मैं रायपुर ले आए हंव। हाँ। तो खेत ला देखे घलुक जाहूँ तब बनही गा। हाँ, बनही। ठीक हे? हाँ। ते हा, मैं तुरंत में कपड़ा बदलत हंव, ओकर बाद दूनों झन खेत देखे जाबो। हाँ। अउ तोला ये भी बता देत हंव। हाँ। एक तो गब्बर सिंह डाकू आए हे, कपाट वपाट ला मस्त दे के रखबे। हाँ। अउ हमन दूनों झन खेत देखे जाबो ना, ताला मस्त, ताला वाला ल खोज के रखे रहिबे। हाँ गा। ठीक हे? हाँ गा। मैं जल्दी आत हंव। हाँ। हाँ, चल ठीक। हाँ। ते घरे में रह, मैं कपड़ा बदलत हंव। हाँ। ठीक हे? हाँ। हाँ। सुनत हस चंदा? चंदा? अब ओतका दूर ले आगे न, एक कनिक बरो बाँचे रस्ता हे। एक कनिक कोई डहन जाए आ नइ सकस ओ निमान। एती सुन। काय? ओ लिख के काय दे रहिस हे साहू परिवार के मन? काय किहिस हे? फरमाइश नइ दे हे। आई। रस्ता ह कट जाही कथंव। अइसे? काय कथे जानथस? हाँ? ये टूरा नइ जाने रे, नइ जाने। अइसे के या? एला सुनत हस? हाँ? एला हमन ह पढ़त रहेन नी एके संग रा। हाँ। त ते गाए रहेस। ओ, उही हरे। ते ह गाए रहेस ए गाना ला। हाँ। तेला मैं गावत हंव। ते बइला रहे त। नहीं रे, गाए रहे। ये टूरा नइ जाने रे, नइ जाने, बोली ठोरी माया के। टूरा नइ जाने रे, नइ जाने, बोली ठोरी माया के। तोर मया ला गरी मता के, तोर मया मा गरी मता के। मन बोलना होगे भारी रे, बोली ठोली माया के। टूरा नइ जाने रे, नइ जाने। जाने। बोली ठोली माया के। चल भैया, एकदम एक चल देते हैं। काय काला, काय काय करबे? ये सुनत हस? देख, हमन हालांकि बुढ़ा गे। हैं? बुढ़ा गे। ओइला तो कहत हंव, तोर मया हे ना, मैं देखत हंव दारी भारी, भारी वो गौकी। सुन, एला मैं बतात हंव। ये सुन ना। मेरा उम्र है 55 का। आय? हाँ? मेरा उम्र है 55 का। हाँ। लेकिन मेरा दिल है बचपन का। अइसे? हाँ, हाँ। तोर मया हे ना, हाँ। अतेक जादा होत हे नी, हाँ। तो एला ते हे ना, कम मत करबे गौकिन, ये सुन ना, ये बढ़ा के, अच्छा। ये बढ़ा के मया ला ते राजा झन भुलाबे। बढ़ा के मया ला मैं रानी नइ भुलावंव। ये बढ़ा के मया ला ते राजा झन भुलाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, मोला झन रोवाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, मोला झन रोवाबे। बढ़ा के मया ला ते रानी नइ भुलावंव, बढ़ा के मया ला मैं रानी नइ भुलावंव। काम बढ़ गे हमर घर में। हाँ। अब तहूँ लो बुता ल करे बर दिक्कत होत हे। का? तेकर ले एक काम करतेन कहत रहेंव मैं। हाँ। एको झन नौकर लगा लेतेन का कहत रहेंव। जरूरी हे वो, जरूरी हे डौकी दे। अब धान वान लुवइया आथे, हैं। हाँ। कतक ला हमीच मन ह दूनों झन ओसाबो धरबो। वो भैंस भैंसा मन चिखलाए परे हे, धोवई नहीं होवत हे। का? धान लुवई आगे, भूरा माहू लगत हे, दवई छितई नहीं होत हे। का? सब्बो बुता हे आगे। तेकर ले एकाध झन लगा लेतेन का? लगा लो। जरूरी हे यार, जरूरी हे, नौकर लगा जा। त जाओ खोजे बर। ले जा। ले जात हंव। हाँ, हाँ। ते घर में रबे। चल का, सही बात हे, कुछ नौकर लगाना जरूरी हे। ए भैया, एको झन नौकर लगही का गा तुंहर पारा में? ऐ? लगही? लगही जी? या, वो दोस्त हे जी, पुराना दोस्त हे, उठा भैया ओला। या, हेलो दोस्त, नमस्कार जी। वाह, उठ भैया, नमस्कार, नमस्कार। हाँ, मैं नौकर खोजत हंव भाई, लगही का जी कन्हो जी? चल गा, एकाध झन देखो भैया, तुमन मजाक करथो जी। एको झन नौकर के लायक आदमी। माँ, बाबूजी। आई, आगे वो। आई, आगे बेटी। हाँ, आगे वो। खुशी रह बेटी, खुशी रह रे। ये दाई, ये सुन ना बेटी। हाँ, माँ। तैं कहाँ गे रहे वो? नहीं जानस वो? हाँ? मुरा गाँव में मातर होत रिहिस तेला देखे ल गे रहेंव। करम फाट गे दाई, टुरी ह महूँ नी लगतिस हे मातर देखाए बर, एक दिन देख के आगे। ओकर चुंदी मुड़ी देख ले वो हे, जानो मानो में हे, ये तहाँ ले अब का बताओं तोला गौकिन, इला एक कन मन किलिप इलिप मार लेथे रे नोनी, हे। ओहो, तें नी जानस वो आजकल के फैशन हे, फैशन। आई, का? ये फैशन हे, ये दे, ये में चिरई अंडा पारही तेहा नी गिरे दाई। ओहो, तें कहीं नी जानस, निच्चट भोकवी रबे भोकवी। काय करबो दाई, तुंहर कॉलेज मालेज में चलत रहा वो उसने हे। ये सुन ना बेटी। हाँ माँ। तोर बाबूजी हे ना? हाँ। नौकर लगा गे हे वो अभी। नौकर? त? कोन गाँव गे हे वो? अब खोजत हे, का मुरा के गली गली खोजत हे, दुनवंते गे हे, का राजिम गे हे, का अभनपुर गे हे, तुही जाने दाई। त? सुन ना बेटी, ले चल अभी जाबो। कहाँ जाबो? चाय पानी पी लेना घर में वो। अइसे का? बनाए हे चाय? हाँ। चल पीबो त। ले। एको झन नहीं दिखे, कन्हो कर नहीं दिखे, कन्हो एकाध झन तो मिलतिस। खड़खड़िया में भुलाए होही का एकाध झन का? हावे का? बाबा, बहुत बेरा उलगत हे दादा, नहीं कमा सके हे। कते हे? हाँ जी, बाल श्रमिक हो जाबे तहूँ ह तो। बाल श्रमिक कानून अपराध हे। अइसे? अरे, एकाध झन नौकर लगइया हाबो गा? अरे, एको झन मोर किस्मत में मिल जाव ना रे भाई, नौकर लगइया जी। ए हरे, चल तैयार रह भैया। चल आ तो, काय काय बूता करथस, तेला पूछहूँ मैं, आ तो। एक गोटी मारो रे सना ना ना जा, एक गोटी मारो रे सना ना ना जा, दूसरइया गोटी मारो रे धनी ला परी जाए, चिरैया लगे गोटी मारो, चिरैया लगे गोटी मारो भाजी पुर, मोरे चढ़ती जवानी के दिन, चिरैया लगे गोटी मारो, चिरैया लगे गोटी मारो भाजी पुर, मोरे चढ़ती जवानी के दिन, चिरैया लगे गोटी मारो। मंगल सिंह डाकू नाम है मेरा। चोरी डकैती लूट मार, चोरी डकैती लूट मार, यही मेरा काम है। और चम्बल घाटी में रहता हूँ, मंगल सिंह डाकू मेरा नाम है। जब चम्बल घाटी से आता हूँ ना, तो परिंदे भी मुझे देखता है उड़ उड़ कर। और कोई इलाके में आता हूँ ना दोस्त, सलाम करते हैं लोग मुझे मुड़ मुड़ कर। क्या इस इलाके के लोग मयारू के घर को कोई बता सकते हो? नहीं, नहीं, पूरे के पूरे लोग डर गए। क्योंकि इस इलाके का बड़ा आदमी है ना मयारू, उसके पास पैसा, सोना, चांदी, धन दौलत सभी है, इसीलिए लोग डर गए। मगर नहीं, मंगल सिंह कभी नहीं डरेगा। मंगल सिंह तो वो शेर है, दिन दहाड़े आके ले जाता है वो। वो मयारू हमारे हैं। देखते हैं तू कितना पैसा वाले है मयारू। आज तेरा मजा मंगल सिंह डाकू बताएगा। ये हमारे पास बहुत खतरनाक खतरनाक आइटम है दोस्त। इसके नाम है हंटर। इसमें तो पहली सुधारता हूँ, बाकी इससे और खतरनाक आइटम है हमारे पास, और उसका नाम है चाकू। और ये चाकू छुरा से खेलने वाला कोई मैं गला नहीं। और कौन खेलता है? मंगल सिंह डाकू। ये किशन के माँ, सुनत हस किशन के माँ, आज मैं खेत जाहूँ कहिके बोलत हों, आज 6 महीना के बाद में मैं आए हों, रायपुर से आए हों, मैं आज खेत जाहूँ कहत हों, तो मोला आज घर में गरू गरू कइसे ढंग के मोला लागत हे किशन के माँ। किशन के माँ, सुनत हस किशन के माँ, आज मोला अइसे लगत हे, तो मोला अइसे मोर गोड़ हाथ अइसे कांपत हे, मैं घर से निकलहूँ अइसे बोलत हों, तो मोला आज को जनी कइसे लगत हे, तो आज मोला गरू गरू लागत हे किशन के माँ। ओ, तो यही है मंगल का, यही है मंगल मयारू का घर, लेकिन दरवाजा साला बंद है। हेलो। जी तो चाहता है कि दरवाजा तोड़ के अंदर आ जाऊं, मगर नहीं, मंगल सिंह वैसा नहीं करता। मंगल सिंह तो ये करता है कि दिन दहाड़े लूट लेता है। सुनत हस किशन के माँ, आज अइसे लगत हे कि मोर घर में मंगल सिंह डाकू आगे, तो अइसे लागत हे किशन के माँ। आज ये तो मोर दू झन बाल बच्चा हे किशन के माँ। आज ये चीज बस ला चोरी करके ले जाही किशन के माँ। बोला। अरे ओ मयारू। तो आज मोर बाल बच्चा मन कइसे करही किशन के माँ? मयारू, दरवाजा खोल, हरामखोर। अरे ओ मयारू। Hello, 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 hello. वाह रे बेवकूफ, कौन आया है, कौन नहीं, खबर तो ले लेते। सुने बस किशन के माँ। तेरे को। सुनत हों गा। मैं बता आज मोला अइसे लागत हे किशन के माँ कि आज ये घर मोला घर सही नहीं लागत हे किशन के माँ। आज मंगल सिंह डाकू तइसे आगे तइसे लागत हे किशन के माँ। आज मोर दू ठन बाल बच्चा हे किशन के माँ, मैं कइसे करूँ किशन के माँ? एक तो अतका चीज बस हावे। आज मयारू का हाथ लागे किशन के माँ, मोर बोल दू ठन बाल बच्चा कइसे करही किशन के माँ? अरे वाह मयारू, बाहर निकल। सुनत हस किशन के माँ? आज मोला चिल्लावत हवे मंगल सिंह डाकू ह, अगर मैं घर से नहीं निकलहूँ तो कपाट ला तोड़ के खुसर जाही। तेकर ले मैं जावत हों किशन के माँ। हाँ। हाँ स्वामी, स्वामी, हाँ। सदा मोर पति हाँ। देवता हरस। अउ आज का होही स्वामी? ये डाकू काय करही स्वामी? सुनत हस किशन के माँ? हाँ स्वामी। आज मैं नहीं जाहूँ मंगल सिंह करा। हाँ। तो आज मोर घर के कपाट ला तोड़ दिही। डर मत। अब एक चीज बस ला लूट के ले जाही किशन के माँ। डर मत स्वामी, डर मत स्वामी, कुछ नहीं करे स्वामी। ठीक हे किशन के माँ, मैं जावत हों ओकर करा। जा स्वामी। हाँ। कुछ नहीं करे स्वामी। हाँ, किशन के माँ। मर जाहूँ स्वामी। हाँ। लेकिन तोला आँच नहीं आन देंव स्वामी, मोर रहत ले आँच नहीं आन देंव। ठीक हे किशन के माँ। अबे ओ मयारू, बाहर निकल। का होगे मंगल सिंह? ओ, तो तू है मयारू? हाँ। इसीलिए लेट किए हो ना? नहीं। स्वामी। नहीं मंगल सिंह। नहीं, नहीं, मत मार। मोर आदमी ल मत मार, मोर स्वामी ल मत मार, तोर बार बार प्रणाम करत हों मैं। अरे बुढ़िया। हे भगवान, जइसे मैं सोचत रहेंव, करे, काय अपराध? वइसे होगे भगवान। मत मार मोर स्वामी ल, मत मार। हे भगवान। नहीं। किशन के माँ। स्वामी। का होगे किशन के माँ तोला? स्वामी। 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 अबे वो। हे मंगल सिंह। मयारू, सीधी तरह तेरा खजाने का चाबी दे दे, हरामखोर। नहीं। अगर तू खजाने का चाबी नहीं देगा ना, मैं तेरा वो हाल करूंगा, जिंदा दफना दूंगा। छोड़ दे मंगल सिंह। हे भगवान, मोर दू झन बाल बच्चा हे भगवान। आज ये मंगल सिंह मोर चीज बस ल लूट के लेग जाही भगवान। मोर दू ठन बाल बच्चा कइसे करही भगवान? मयारू, सीधी तरह चाबी दे दे। नहीं। रोने धोने से कोई काम नहीं चलेगा। नहीं मंगल सिंह। चाबी नहीं देगा। नहीं। मैं तेरे को हे भगवान, आज मोर दू ठन बाल बच्चा कइसे करही भगवान? ये मंगल सिंह आज चाबी मांगत हे। अब मोर दू ठन बाल बच्चा गरीब हो जाही भगवान। मयारू, तू ऐसा नहीं मानेगा। नहीं मंगल सिंह। चाबी नहीं दोगे ना, तो तेरे को हम पहुंचा देते हैं ऊपर, ठीक है? नहीं, नहीं मंगल सिंह। देख रहे हो? आप दोगे कि नहीं चाबी? नहीं तो तेरे को सीधे ऊपर पहुंचाऊंगा। नहीं मंगल सिंह। वाह रे बेवकूफ, तेरे को जान का प्यारा नहीं, नहीं मंगल सिंह। मात्र चाबी के लालच में। नहीं। हे भगवान, हे बेटा किशन। हे बेटा किशन। आ ले बेटा, एक लोटा पानी पिया दे बेटा। ए बेटा किशन, ए मोर सरमन जइसे एक झन बेटा, पिया दे बेटा। सुनत हस बेटा, तोर माँ ला भी मार दिस। अउ डाकू आके बेटा, जतना चीज बस ला लूट के ले गे बेटा। बाबूजी। अउ महू ला चाकू में मार दिस बेटा। नहीं बाबूजी। सुनत हस बेटा, आज किरण के गवन बिदा ला कइसनो करके ते निपटाबे बेटा। बाबूजी, अभी ये ऐसे मत बोल बाबूजी। बिना रह नहीं सकता बाबूजी। ये दुनिया ल मैं छोड़ के जात हों बेटा। नहीं बाबूजी, ऐसे मत बोल बाबूजी। बाबूजी, बाबूजी। बाबूजी, बाबूजी, माँ, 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 उठ रे माँ। हे भगवान, आज मैं तोर बिना कइसे रहूँ माँ? ते मोला दुनिया में छोड़ के चल दे माँ। माँ! राधा, आज हम कौन से करम करे रहेन राधा? माँ बाबूजी हमला छोड़ के चल दिस राधा। राधा, हे भगवान, आज मैं कौन से करम करे रहेंव? आज मोर नसीब में मोर माँ और मोर बाबूजी मोला छोड़ के चल दिस। भैया, थोड़ा आबे का गा। अनमोल रे, जन्म देने वाले इतना तो बोल रे, जन्म देने वाले इतना तो बोल, जन्म देने वाले इतना तो बोल रे, जन्म देने वाले इतना तो बोल। कैसे चुकाऊं मैं, कैसे चुकाऊं मैं सांसों की मोल रे, जन्म देने वाले इतना तो बोल रे, जन्म देने वाले इतना तो बोल। 2 दिन होगे मोला नौकर खोजत, 2 दिन। कोन जन दादा मोर किस्मत में नौकर हावे, ते नइ हे। आज ले एको झन नौकर नइ दिखिस का? एको झन नौकर लगइया हावव जी? नौकर लगा ले हो। नौकर लगा ले हो। जइसने खोजत हों तइसने कथे। अड़बड़ जबर बस्ती दिखथे, एको झन मोला नौकर नइ लगात हे कोई। इहिच लगही तइसे लागत हे मोला नौकर। ये हा मइलोगन ए धुन डउका लोग, समझ में नइ आय। एला ओ कहों ते का कहों, जी कहों। नौकर लगाहू का जी? इधर आहू, इधर आहू, आहू। अरे बेचा, इधर आहू, आहू। ओए। आहू कथों, इधर आहू। आहू? हाँ, हो। यहू काला कथे? मोर तीर में आहू कथों गा। ओए। मोर डहर आहू, अइसे कहात। मोर डहर आहू। जाने माने के मोर भाई बहू होय कहात होय। ए। अच्छा, हाँ, ये मन टूरा जइसे लागथे। ए, तुमन हा माईलोगन धुन टूरा पीला हरो? ए कनी आप मन हा कन धुरिया ले घुच के गोठियाहू तब तो। काबर, समझ से बाहर हे कथों? अब माने गुने के हाथों को नी बने। हैं? मैं हा जी। अच्छा जी, हाँ। ना टूरी नी हों। अच्छा, अच्छा, हाँ। ना टूरा नी हों। हाँ, हाँ, हाँ। मैं हा टूरू हों, टूरू। टूरू। इंसान में घलो टूरू होथे। टूरू हरस? हाँ, टूरू। अच्छा, हाँ, टूरू। सुनत हस? सुनत हों गा, भगवान के मैं हा नौकर लगइया खोजत हों, खोजत। या, एकर से चेहरा ल देखथों, नौकर लगाहूं कथे। का कम दिखथों यार? मोर ले सुंदर दिखत होही एको कनी। मैं का कम दिखत हों, का कम दिखत हों जी? इसी जी पुराना दोस्त, एक नंबर हों नी? हम सब, है नी? का कम दिखत हों? अच्छा दिखत एक ठन के कमी हे। का कमी? तोर उमर कम हे। उमर कम हे? हाँ। अभी बाल नी जागे, बाल आधा जागे हे अभी, सुने? उलत कहा पूरा उमर होही त पूरा जागे। अइसे? हाँ। मैं कथों ओकरेच कमी हे का कहात रहे। तोर तो पूरा बाल जाग गे, हमर तो पूरा बाल नी जागे ना जी। कहाँ जागे जी? आधा नी जागे नी दे। अब अइसे हे का? मोला घर कहाथे या नंदिया कहाथे जा। अच्छा। तो कइसे नइ होही? हाँ। सुनत हस? हाँ। ये कोन गाँव रथस? हमर गाँव रथों गा। हमर गाँव रथस। कते ब्लॉक पड़थे? ओए? कते ब्लॉक पड़थे? छुरा ब्लॉक पड़थे। जिला? जिला हा नावापाड़ा, ओडिशा हा। हाँ, हाँ। तोर नाव? मोर नाव चटपटिया। चटपटिया? हाँ। तोला कोन नाव धरे जी? हमर दाई हा। तोर दाई हा? हाँ। कइसे चटपटिया धर ले जी? ओकर दाई बताए रहिसे। हाँ। चटपटिया धरबे कहिके। अच्छा? हाँ, हाँ। बने नाव रखिस जी चटपटिया। त जी तरिया पार में पानी भाई भारी। चटपटिया। हाँ। त ते नौकर लगबे? नौकर लगहूँ गा, खोजत हँव, सुनत हस? त, हाँ, ले सुना। मैं एक तो गरीब आदमी हँव। हाँ, हाँ। मोर ना खार में घर नइ हे। हैं? खार में घर नइ हे? ना गांव में खेत नइ हे। गांव में खेत नइ हे? हाँ, गरीब आदमी हँव, चुरथे तब खाथों। सुनत हस? हाँ। हमर ना खार में खेत हे। अच्छा। जतका दिखत हे नहीं? हाँ। ये दे? हाँ, हाँ। एकर ओ पार हमर हे। अच्छा, वो परिया दिखत हे? नहीं, नइ दिखत हे ते। नइ दिखत हे? हाँ, जतका तोला दिखत हस ना, दिखत हे तेकर नइ होय, दिखत ततका। अच्छा। ओकर ओ पार हमर हे, ओ पार पूरा। वो तो पूरा बादर कंबल किसान हे। बादर ला बतात हे, ओ पार, वो छनी दिखत हे। ओकर जाबे ना त दिखही। अइसे का? हाँ। त सुन न गा। हाँ, सुनत हस? अउ हमन ना हाँ। घर में बइठे बइठे खाथन। हाँ, हमन तो खड़े होके खाथन। हमन घर में रथन ना, तहाँ ले हमर दाई बाबू अउ हमर मन अउ हाँ। खाए घनी सब खड़े हो जाथन अउ खाथन नाम नाम करके। अइसने नहीं कहत हँव जी, हमर घर धन दौलत पर्याप्त संपत्ति हे। अइसे का? हाँ, आराम से हमन हा एकदम डकार ले खाथन। अइसे? हाँ। त सुन न गा, हाँ। उसने खाते पीते घर ला महूँ खोजत हँव। त काय लेबे तेला बता। ते काय देबे तेला मोला बता जी। ते हा कमाबे तेकर का लेबे तेला बता। अइसे हे? हाँ। मैं तो एकर रेट नइ लेगों। हाँ। मोला खाना पीना देबे। हाँ। अउ कपड़ा देबे। हाँ। अउ जे दिन में छुट्टी होही ना, हाँ। तोर मन हिसाब से दे देबे। हाँ, ले ठीक हे, बन जाही। अउ अइसे तो मैं हा जादा खाना वाना तो नइ खाँव। हाँ, हाँ। ओ बने सही साग चूरे रही, दार आलू। हाँ। तो मन चटहा अतक। मन चटहा अतक खा देथस? हाँ। त धोखा खवा दिही हमन। अपन ह भात ल खाही, हमन ला धोखा खवा दिही। मन चाहे खाथों कहि दिही, अतेक खा दिही। राधे रही अतकी असर। भाई अपन के पेट ला ले ठीक हे, ठीक हे। अउ तोर छुट्टी देबो नहीं। हाँ। ते समय हाँ। 4999 कम 5000 रुपया देबो। मैं तेरे बाप रे। ओतका देबे? हाँ। हाँ। ठीक हे। ठीक हे गा। चल। अउ कपड़ा लत्ता ल कइसे? अउ कपड़ा लत्ता, अइसने कपड़ा पहिनथस? हाँ, इला ते दिस जी रमन सिंह ह। एला कइसे तोला दे दिस जी? दूसरा मन ला तो ए दे गा, जे दिन अच्छा अच्छा कपड़ा दिस हे। कपड़ा बांटिस। हाँ। वो दिन मैं पिछुआ गेंव। अरे? तहाँ ले कथे, "ये दे रे, हमर ममा दाई के कपड़ा हे, पहिर ले," किहिस। हाँ। किस्मत वाला, ओकर ममा दाई के कपड़ा ल पागे। हाँ। चल, हमर घर ना। हाँ। सियानिन हावे हमर घर बाई जी ह। अच्छा। तेकर लहंगा मन ह। हाँ। बखरी डहर टंगाय टंगाय पुराना पुराना। अच्छा। वो में चल जाही तोर। अइसे? हाँ। ले चल तब। बन जाही गा। ले चल। चल मिलिस गा। ए दे, इही घर हरे हमर। इही घर हरे जी? हाँ। हाँ, हाँ, निका जी, मस्त हे पूरा तो। चकाचक, अभी मातर के तैयारी रहिस हे। हाँ। दूसरा मन ला बनिहार करे रहेंव। अच्छा। पाँच छह झन एक महीना ला हे। पूरा झाड़ पोंछ के, पूरा डिस्टेम्पर व्हाइट सब लगा के नहीं। त घर कुरिया ल देखथों मैं, हाँ। त तो ठीक हे। त का एके झन रथस जी? नहीं। हाँ। मोर बेटा हे, एक झन बेटी हे। हाँ। पढ़त हे ओमन। अच्छा। हव। रायपुर में। रायपुर में पढ़त हे? घर में हमन ना, हमर डोकरी सन में रथन। अच्छा। हव, मोर बाई सन हमन। हाँ, हाँ। हाँ। अउ लइका मन रायपुर में पढ़त? रायपुर में रथे। मैं तो सुने रहेंव सब स्कूल में पढ़थे कहिके। स्कूलेच में पढ़थे भगवान, लेकिन रायपुर में रहिके पढ़थे, रायपुर के स्कूल में पढ़थे। अच्छा, तो उसने नहीं कहते जी। हव, ये दे, सुनत हस, बलात में। हाँ। ये चंदा, चंदा हवस या? चंदा, कहाँ चल देस ओ? ए, सुनत हस चटपटिया? ओए। हमर घर डोकरी कहाँ गे हे? हाँ। ओकर आवत ले, ते उड़ीसा रथस। हाँ, उड़ीसा रथों मैं, हाँ। त उड़ीसा के एकाध ठन गीत तो सुना मोला। मोला नी आय जी। एक ठन सुना दे ना। अइसे? हाँ, एक ठन सुना दे, चल। ले, ठीक हे भाई। अच्छा।